जैसे गधा ला अतना सुंदर परी मिलिस कैसे? परी? कौन परी? अरे, इंदू जी। अरे हाँ। अउ नारी भाई, मैं सुने हों कि तुमन दोनों के जोड़ी एकदम जया बच्चन, अमिताभ बच्चन जैसे है। फर्स्ट फ्लोर, सेकंड फ्लोर है। तुमन कुछ भी बोलथो। हाँ, सही है, सही है। पर ये होइस कैसे भाई? ये होइस ऐसे। इंदू के फोन हरे, त उठा ले, हैं? उठा ले, उठा ले। हाँ। बाकी पूरा सरकारी नौकरी वाला मन भी ये सवाल ला हल नहीं कर पान भाई, कि ये बिना सरकारी नौकरी वाले ला अतना सुंदर कन्या मिलिस कैसे? हव यार, हाँ? ये कैसे हो गया? हाँ? हाँ? अबे तुमन मोर बिहाव ला भी क्वेश्चन पेपर काबर बना देव? सॉल्व नहीं होइस ऐसे। भाई, ये आदमी हा स्कूल में सेखी बघारे बर रईस टूरा मन ले पैसा उधारी लेवय, ताकि महंगा गाड़ी, महंगा बैग खरीद सकय। ओला चुकाए बर दूसरा ले, दूसरा ला चुकाए बर तीसरा ले। ऐसे टाइम में कैलकुलेटर के जरूरत नहीं पड़ी का? भांचा, जिंदगी के स्तर अगर ऊपर रखना है, त थोड़ा मेहनत त करे बर पड़थे। अच्छा। हेलो। हेलो सर, मैं धीरज बात करत हों। हमर कंपनी बहुत अच्छा लोन देवत है।